वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागशोभार्जं शोणापुच्छं कपीश्वरं भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दीनेशरूपभक्षकं समस्तभक्तरक्षकं सुकण्ठकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुशङ्कितं सुकण्ठभुक्तवान् हि यो हितं वचस्त्वमाशु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न इति त्ववङ्गनाथ भाषितं निशम्य वानराधिनाथ आपुषं तदा स रामदूत आश्रय सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजासयुग्ममास्थितौ कृतौ हि कौशलाधिपौ कपीशराजसन्निधौ विदहजेशलक्ष्मणौ समे शिवङ्करोद्भरं सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमा कपीशनाथसेवकं समस्तनीतिमार्गगं प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रसख्यमाकरोत् स्वकार्यसाधकः प्रभु प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणीशमातृगर्वहृदृशास्य वासनाशकृत् विभीषणेन सख्यकृद्विदेहजातितापहृत् सुकण्ठकार्यसाधकं नमामि यातु धत्तकं नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशकं रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिकाप्रदर्शकं विदेहतातिशोकतापहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणम् नभस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महासहायताय याद्वयोर्हितं ह्यभुत्सकृत्यतः सुकण्ठापतारकारघुत्तमो विदेहजान्निपात्यवालिनं प्रभुस्ततो दशाननं खलम् इयं स्तवं कुजे हनीय पठेत् सुचेतसा नरः कपीशनाथ सेवको भुनक्ति सर्वसम्पद ललङ्गराज सत्कृपाकटाक्षभाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि तस्य नुस्पृह नेत्राङ्गनन्दधरणिवत्सरेणं वासरे लोकेश्वर